अगर आप भी चाहते हैं कि PBB इंटरटेनमेंट की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो रेड कलर बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। रही तो यार रंगले बा ससुर गईनी तो भतार रंगले बा है नहीं रहनी तो यार रंगले बा ससुर गईनी तो भतार रंगले बा। रही तो यार रंगले बा ससुर गईनी तो भतार रंगले बा है नहीं रहनी तो यार रंगले बा ससुर गईनी तो भतार रंगले बा। अरे भाई हो पटेल डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।